बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। माना मूमन दा तपोस कीगी ची फैटी लिवर डिजीज से तवाई कजमा फैटी लिवर डिजीज ही नुमाता सो नुकसानात की देशी और दाश द फैटी लिवर डिजीज इलाज संगे मुमकिन दे मन तो इलाज के बाद दे जवाबुनो दरकुलो कोशिश कोमा तो मैंने सवाल की जमाने कीगी ची फैटी लिवर डिजीज सशे दे या फैटी लिवर डिजीज से तवाई नो दी बजदा से जवाब दर कमा ची फैटी लिवर अगर बीमारी दा ची पकुमा के प जिगर के प यने के द चर्बी मिकदार या द गुड़ मिकदार हद ना सिवाशी और दा दुमर सिवाशी ची दी वजना द जिगर साफ चकुंदे बनावट चकुंदे हम खराब शी उद्दम दा ची द जिगर चकुम खपल कारुन के खपल फंक्शंस के आगे हम मुजर असरात राजी अगम सही कार निशिकोले दा याद लरे ची दुनिया के टुल ज्यादा बीमारी के चिदे अगा फैटी लिवर डिजीज दे उस राजी जम सवाल था कि माना मुमन कीगी कि जमात फैटी लिवर डिजीज ही नो जमात से नुकसान की देशी या जमात से मसले की देशी नो दी जवाब दा दे कि मा को तासो मखे नमो कि फैटी लिवर डिजीज अगर बीमारी दा चकुमा की प जिगर की चर्बी मिकदार ढेर ज्यादा शी कद दी वक्त इलाज निशी नो सकी दी की दी वजना जिगर के ज्यादा चर्बे वजना जिगर राटून शी आगे तो सिरोसिस वाई जिगर सोकड़ा होता है वो तो कि और कब्याम द दे इलाज निशीन और दिन दे खपले पेचे देर आतलीशी तकसंगे ची बेहोशी राशि आगे ते हेपेटिक इंसेफेलापी तो वाई ये दिन उल्टर आतलीशी आगे ते विरसिल ब्लीड वाई या बखेट के उबज मशी आगे ते असाइटिस वाई ब्या ची दी सड़ी कमजोर डेट शी माल न्यूट्रिशन होता वाई मुख्तलिफ किस्म इन्फेक्शन होता कीगी कोई गुलाब होता वाई ची द विन नरेशी या पोजना या द मोर बदन नवीजी दिन अलावा चुकून टूल ना खतरनाक कॉम्प्लिकेशंस दे दा गुर्दो दा खत्मी दो खराबी दो न पस अगबे लिवर कैंसर चिदे की खुदूम का द जिगर कैंसर या सरतान जो लीशी और आगा चकल जो शी मागे बिया इलाज अमूमन मुमकिन नहीं जके ची कल मुंता मरीज राजी द जिगर कैंसर तोड़ के पागा वक्त आगा डेर एडवांस स्टेज की फिर सवाल चुकून जमाना तपोस की अगा बादे द फैटी लिवर डिजीज इलाज संगे दे या दे नुग संगे इलाज कोलिशु नो दा नाजरीन व्यूअर्स दा तासो जन के द क्लियर के द फैटी लिवर डिजीज द पारा सकिसम गोले निश्ता सकिसम गोले निश्ता द दे इलाज सिर्फ दो तरीकों की यो खुदा दे चे रेगुलर एक्सरसाइज को और दोम दादे चखपल खुराक बांधी कंट्रोल सातल एक्सरसाइज दा ये वर्जिश नजमा मतलब दादे ची हफ्ता की कम से कम पिजोर जी निम घंटे नवाला 45 मिनट या 45 मिनट्स पूरे तास एक्सरसाइज कवे ओपन एयर के वॉक कवे ब्रिस्क वॉक कवे मुख्तलिफ एक्सरसाइजेस कवे मुदा काफी दे और दी एक्सरसाइज तुमरा असरी लकसंग तासो मर के यो वावरा के दवे अगर वावरा फौरन वली शीबे जुड़ी शीदा से एक्सरसाइज बानी तासो जिगरना चर्बी मुकम्मल तौर मादे लाड़शी जम चिदी अगा द खुराक बे खुराक के सदा से खुराक से जुना चागा दस्तासु जिगर बानी जिगर चरबैत तास जिगर न चरबिल रेकई आगे जिक्र बको और दिन पस पे बेसा आगा खुराक से जुना तास तादो माचे द कुम वजह की सरा तासु जिगर चरबी मिकदार ज्यादा देशी अकुम खुराक ने दी चागे वजना जिगर सफा की देशी मने को आगा मुख्तलिफ किस्म सागुना या चाची अशने पानी भी आगा सब्जियां ने आगे की पालक राजी आगे की कैल युबल साग दे और कोलाइड ग्रीन्स दी दा मुख्तलिफ सागुनो भी छिदे सागुनो को इस्तेमाल से रेगुलर इस्तेमाल से रास्तासु जिगर में चर्बी खत्म देशी दम छिदे बेरीज चाहे की ब्लू बेरीज दी आगे की रस बेरीज दी आगे की स्ट्रॉबेरीज दी नो दी की हम संगे चिपो द लीफी ग्रीन्स के एंटीऑक्सीडेंट्स ढेर ज्यादती और फाइबर्स ढेर ज्यादती दासे पर बेरीज के हम चिदे एंटीऑक्सीडेंट्स मिकदार ढेर ज्यादती द फाइबर मिकदार ढेर ज्यादती और दे वजना जिगर न चर्बी सफा कीगी ग्रेम चिकुम ग्रुप ते अगा द फैटी फिश ते लाका संगे साल्मन दे या ट्यूना दे या चोरता सार्डिनीज अंग्रेजी के वही दे के ओमेगा 3 फैटी एसिड्स दे और द दी वजना हम द जिगर न चिदे चिकुम खा चर्बी द अगल रकीगी और अगा क्लीन शी सलेवन ग्रुप चिदे नट्स या सीड्स दी चाहे के बादाम दे अखरोट दे किया सीड्स दे और फ्लैक्स सीड्स दे या अलसी के बीज जो के होतवाई आगे की हम चिदे हेल्दी फैट्स दी और फाइबर्स दी और दे इस्तेमाल हम द जिगर न चर्बी लरिशी
په پنځم نمبر باندې راځي الیو آیل. الیو آیل کې هم چې دی د لیور فنکشنز چې دی دا یو خو د فنکشن ښه کېږي، د لیور افعال ښه کېږي، د لیور جګر کار ښه کېږي. then insulin sensitivity چونکه فیټي لیور ډیزیز کې انسولین سنسټیویټي کم شي د باډي کې نارمل انسولین سنسټیویټي دا نارمل کېږي او د دې وجه نه به د چربي د جګر نه ختميږي. شپږم نمبر باندې براون رایس یا چې دی چې کوم ډوډۍ خو هغه چې د سره ډوډۍ سره اوړه وي نو هغه د استعمال له هم چې دی جګر نه چربي زی چونکه سپین اوړه یا میده چې دا د کې کاربوهایډریټس مقدار ډیر زیات وي او هغه دومره زیات وي چې کوم څومره موږ د ضرورت نه زیات خوړلي هغه جګر کې د چربي په صورت باندې جمع شي. نو همیشه تاسو هول گرینز استعمالوي یا ملټي گرین استعمالوي هغه نه چې تاسو جګر نه چربي ختميږي. او نو باندې چې دی مختلف قسم دالونه دي چې هغه کې مسور دال دی، هغه کې چې دی د چنې دال دی یا بلیک بینز دي، د کوم چې دی پروټینز ډیر زیات وي، د کې فایبر ډیر زیات وي، د کې مینرلز ډیر زیات وي او د دې له وجې نه هم چې جګر نه چربي ختميږي. اتم نمبر باندې چې دی هغه گرین ټیز دی یا کاوا یا شین چې د نه هم چې دی د جګر چربي ختميږي. دویم دا دی چې وزن هم کمیږي. خو دا یاد ساتئ چې نن سبا مارکیټ کې گرین ټي ایکسټریکټ ملاويږي نو گرین ټي ایکسټریکټ ما خلای ځکه هغه نه د جګر ته نقصان رسي. هغه کې د گرین ټي چې کوم هغه اکټیو پرنسپلز او دومره یا ایکسټریکټ وي او دومره هیوی مقدار کې وي چې هغه جګر ته نقصان ورکوي. هم نمبر باندې راځي مختلف قسم سبزیان چې هغه ته cruciferous vegetables وایي چې هغه کې بروکولی دی، هغه کې ګوبي دی، هغه کې چې دی برسل سپراوټس دي. دا ټول چې کوم سبزی دي د دې سبزی نه هم چې دی جګر نه چربي لري کېږي او پکار د چې دا تاسو ریګولر استعمالوي. په لسم نمبر باندې چې دی فرمنټډ فوډز ته وایي هغه کې چې دی دا ماسته چې دی یوګرټ چې دی دا یو بهترین فرمنټډ فوډ دی او د دې نه هم چې دی فیټي لیور ختميږي او د جګر نه چربي ختميږي. نو قدرمنو ورو خويندو تاسو ته فیټي لیور ډیزیز وي نو په کار د چې تاسو خپل خوراک کې زیات تر دا سيزونه استعمالوي چې دا سيزونه تاسو یو شپږ میاشتې پورې استعمال کې او بل چې تاسو چې د ریګولر ایکسرسایز وکړي نو دغه پس تاسو امید دي چې جګر نه ان شاء الله چربي ملاړ شي او جګر هم کلیر شي. خو دا یاد ساتئ چې کوم سيزونه باندې خورئ، کومه کې چینی خوږوالی زیات وي، چې کومه کې جوس ډیر زیات وي، یا کومه کې چې دی د ډبول جوس دا زیات وي، یا چې کوم چې د فرایډ فودز دي لکه مطلب دی کې پکوړې شوي، سموسې شوي یا د فرنچ فرایز دي دا سيزونه مه استعمالوئ ځکه چې دی نه چې دی جګر کې چربي راځي. یو بل خبره امپورټنټ که ستاسو فیټي لیور ډیزیز وي نو پکار دی چې تاسو خپل ډاکټر سره ملاو شئ، خپل رجسټرډ ډایټیشن سره ملاو شئ، هغه ماهر سره ملاو شئ چې کوم دی خوراک باندې هغه ګوري هغه به تاسو ته یو انډیویجوالایزډ او کسټمایزډ او پرسنلایزډ ډایټري ایډوایس درکړي چې دا د سيزونه استعمالوي نو تاسو فیټي لیور به ختم شي. امید لرم چې نن په دې ویډیو کې بعد چې کوم لیست ما تاسو سره شیر کو هغه لیست باندې به تاسو چې عمل وکړئ نو ان شاء الله تاسو جګر نه به چربي ختم شي او چې کومه پیچیدګي یې راځي هغه پیچیدګي به هم ختم شي. اجازه غواړم خپل خیال ساتئ. خدا حافظ.